दिलै दी अगली हालत जिदे बारे में गल्ल करना चाह्न्नी आं, में कल राती आखेआ हा जे में इत्थै खलोई के आखां कि मिगी हुन पता लग्गेआ ऐ कि मिगी कोई दिलै दी परेशानी ऐ, तां तुस सारें आखना, "ओ रब्बा।" पर एह् सच ऐ कि असां सारेआं गी दिलै दी परेशानी ऐ। एह् इक आत्मिक समस्या ऐ। ते असां गी एह् समझना ऐ कि असां दी इक होर दिलै दी परेशानी जेह्कड़ी असां गी बड़ी मुश्किल च पाई सकदी ऐ, इक आत्म विश्वास, पूर्ण दिल, इक बेहद निर्भीक दिल। भजन संहिता 19:12-14। अपनी भूल-चूक गी कौन समझी सकदा ऐ? मेरे चोरी ते अनजाने कीते पापां कोलों तूं मिगी पवित्र कर, तुस अपने आप गी ढिठाई दे पापां तो बी बचाई रक्खो। ढिठाई दा पाप केह्ड़ा होंदा ऐ? जे कुसै दा दिल निर्भीक होए, ओह् कारण बनदा ऐ निरादर ते बगावत दा, ते ओह् तुसां गी कुछ करन लेई उकसांदा ऐ, बगैर उन्हां कोलों इजाजत लित्ते जिन्हां कोलों तुसां गी इजाजत लैनी चाहिदी ऐ। एह् उत्थै अधिकार लैना ऐ जित्थै तुं'दा अधिकार नेईं हुंदा। इक घमंडी होना ऐ। एह् बड़ा आत्मविश्वासपूर्ण होना ऐ, तां एह् हठी ते निर्भयी होना ऐ। ते मेरी गल्ल याद रक्खो, जे तुस बड़े होशियार ओ, तुस लोकां च इसी पछानी सकदे ओ, चुटकी बजाई के। ते में इस तरह दे लोकां कन्नै कम्म निं करदी। मिगी याद ऐ, इक बारी एहो जे इक बंदे ने उसदी जनानी गी कम्मै उप्पर रक्खेआ। ते उसी कम्म करदे होए इक हफ्ता बी निं होआ हा कि उस लिखी मिगी इक चिट्ठी, बड़ी ही बड़ी चिट्ठी ही, जिस च ओह् सारियां गल्लां लिखियां हियां जेह्कड़ियां उसी सेवकाई च गलत लग्गियां हन। एह् करी के ओह् मेरी नजरां च उच्चा निं उठी गेआ। इस करी के असां उस कन्नै गल्ल कीती, असां प्यार कन्नै गल्ल कीती, उसी इक होर मौका दित्ता। 2 हफ्तेआं बाद उस फिरी ओही कम्म कीता, पर हुन ओह् होर लोकां कोलों जाई के उन्हां गी दसदा हा असां गी केह् खराबी ऐ। सो असां उसी कड्ढी ओड़ेआ। उसदा बड़ा ही अक्खड़ रवैया हा। जे तुस कुदरे जाई के सोचन लगदे ओ कि तुं'दा कम्म है सारेआं गी दस्सना कि उन्हां च भैड़ा केह् ऐ, याद रक्खो, तां इसदा मतलब एह् ऐ कि असां दा बड़ा अक्खड़ रवैया ऐ ते अस नेईं दिखदे असां च केह् बुराई ऐ। इ'यां शायद कुछ एहो जेहा कुछ खराबी होवे कि कुसै गी इस गल्ल दी संभावना होए कि ईश्वर तुं'दे द्वारा उन्हां गी गलती दस्सना चाह्ने हन, पर में शर्तिया बड़ी सावधानी ने करङ ते बड़े समें तक प्रार्थना करङ कि ओह् कीते जान तो पैह्लां। आमीन। तुस जानदे होंग कि अज्ज दुनिया च बगावत दी बड़ी परेशानी ऐ। किन्ने जानदे हन? कोई कुसै गी सुनना निं चांह्दा ते एह् बगावत गिरजे आने उप्पर गायब निं होंदी। मेरा मतलब, इक बारी दो जनानियां इस गल्ला उप्पर लड़ी पेइयां कि अगली सीटा पर कु'न बौह्गा। शायद बाइबल च लिखेआ ऐ, "सारेआं कोलों पिछली सीट लवो ते कुसै गी अपने अग्गें निकलन देओ।" तुसां गी इक मसीह सभा च अग्गें दी सीट लेई निं लड़ना चाहिदा ऐ। इक बारी कताबां दी मेजै उप्पर प्रेम चाल उप्पर आखरी एल्बम खरीदन लेई दो औरतां लड़दियां पेइयां हन। में बिल्कुल सच्च आखदी पेई आं। उसदा कारण दिलै दा इक हालत ही। हुन, जे अस इक मिंटे लेई पतरस दे बारे च सोचिए, मत्ती 14:28, 29, जिसलै पतरस ने यीशु गी पानी उप्पर चलदे दिक्खेआ, ते इस कन्नै असांगी इक गल्ल समझ औंदी ऐ कि उन्नै किश्ती तो कुद्दी के एह् निं आखेआ, "में बी एह् करने आह्ला आं।" पर उन्नै आखेआ, "हे प्रभु, जे तुस ही ओ, तां मिगी अपने कोल चली के आन दी आज्ञा देओ।" सो उन्नै अनुमति मंगी कि नाव तो बाह्र निकलने दी, क्योंकि ओह् हुशियार होने दे कारण जानदे हे कि जे ईश्वर उन्हां दी मदद निं करंग, फिर उन्हां नी पानी उप्पर चलना मुमकिन ना होंग। इक निक्का जेहा अंतर हुंदा ऐ उन्हां लोकां च जेह्ड़े बड़े निर्भीक हुंदे हन ते ओह् जेह्ड़े नेईं हुंदे। में आत्मविश्वासी आं ते दलेर हां, पर मिगी सिक्खना पौंग। मिगी एह् सिक्खना पेआ ऐ कि में एह् निं जानदी जिसलै में शुरुआत कीती ही, कि'यां कि मेरे च थोह्ड़ा घमंड ते अक्खड़ता ही। में करी सकदी आं, में ओह् बी करी सकदी आं, में बी करी सकदी आं, पर मिगी आखना सिक्खना पेआ कि क्या में एह् करी सकदी आं? क्या तुस चाह्न्ने ओ कि में करां? क्या एह् मेरा करना ठीक होंगा? ते जे ओह् मिगी आखदे नेईं, ते चंगे रवैये कन्नै आखना, "ठीक ऐ, ठीक ऐ, कोई दिक्कत नेईं। जे फैसले गी बदलो, मिगी दस्सी ओड़ेओ।" मेरी गल्ल याद रक्खो, अस तदों तक स्हेई तरीके कन्नै नेईं जींदे, जिल्ले तक असां दे दिल विनम्र नेईं होंदे ते अस उस अक्खड़ रवैये कोला मुक्ति नेईं पांदे ते अस ओह् सब नेईं जानदे जेह्ड़ा जानन लेई ऐ। ते असां दा कम्म ऐ कि सारे संसार गी उन्हां दे दोश दसदे र'वन। किन्ने दियां अपनियां परेशानियां हन हल करन लेई? केह् उन्हां गी कुसै होर दी परेशानी हल करन दी लोड़ निं ऐ? ठीक ऐ। अगले जिस दिलै दी हालत ओ, जिसगी असां तो सावधान रौह्ना ऐ, है पखंडी आखने आह्ला दिल। आओ, मत्ती 23 दिखदे आं। एह् पखंडियां दे बारे च बाइबल दा सर्वोत्तम अध्याय ऐ। पखंडी ओह् होंदा ऐ जेह्ड़ा होर सारेआं गी दसदा ऐ, उन्हां गी उन्हां गी केह् करना चाहिदा ते आपूं कुछ निं करदा। जे में पखंडी हुंदी, तुं'दे अग्गें इन संदेशां दा प्रचार करदी ते उन्हां पर अमल निं करदी। पखंडी एहो जेह् हुंदे हन। ओह् ओहो जेह् बंदे हुंदे हन जिन्हां कोल दिमागी ज्ञान हुंदा ऐ, पर ओह् कुछ निं करदे। असें गी गिरजे च इस बारे सावधान रैह्ना ऐ, कि'यां के ओह् बैठी गै प्यार दे बारे च संदेश सुनदे हन, दया ते माफ करन दे बारे च। अस आखने आं, "आमीन, आमीन, आमीन, आमीन।" अस बाइबल बी रंगने आं, अस आयतां बी लेखांकित करदे आं, अस नशान लगाने आं, पर कुछ नेईं करदे। जे हर चीज दा सबूत इस च है, ते अस करदे गै पे आं। तुस उन्हां गी उन्हां दे फल द्वारा जानगे। में तुआकी सारेआं गी चुनौती दिन्नी आं। जि'यां में कल राती आखेआ, इस हफ्ते अपने कन्नै 4 घंटे दा वक्त पक्का करी लो। ते बैठी के अपने कोला पुच्छो, क्या मेरे कोई भैड़े रुख होंग? जानी के दर्द होंग? तां एह् किहो जेहा रैंह्गा? में केह् करदी पेई आं कुसै दा होर दा जीवन बेहतर बनान लेई? में तुआकी सच्च आखदी पेई आं, जे तुस अपने कन्नै गंभीर बनगे, तां तुस अपने कोलों कुछ असली सवाल पुच्छन शुरू करगे। केह् असें गी आज्ञाकारी दफ्तर तो ज्यादा शिक्षा मिलदी ऐ? असें गी प्रेम उप्पर चलने उप्पर ते किन्ना बाइबल गी पढ़ने दी लोड़ ऐ? जिसदे बाद अस उस उप्पर अमल करन लग्गे। एह् गल्लां सुनना आसान हन, पर असें गी ओह् करना ऐ, खाली सुनना नेईं ऐ, साकी करना ऐ। बाइबल च खाली तुस सुनदे ओ ते करदे नेईं ओ, फिर तुस अपने गी एहो जे तर्कां कन्नै छलने ओ जेह्ड़े सच्च दे विरुद्ध हुंदे हन। पर ओह् सच्च ऐ कि अस करदे केह् पे आं? केह् तुस खाली गिरजे जांदे ओ, घर आंदे ओ, गिरजे जांदे ओ, घर आंदे ओ, ते शायद गिरजे दे बाद दोस्तां कन्नै खाना खाने जांदे ओ ते प्रचारक दियां गल्लां करदे ओ? में बी हमेशा इ'यां ही करदी ही। ओह् एतवार दा असां दा सब तों पसंदीदा कम्म हा। में तुसें गी सच्च दस्सनी आं, ओह् वधिया तोआर हुंदा हा। गिरजे जाना, खाना खाना, अपने गिरजे दे संपन्न समाजिक दल दे कन्नै, जिस च घुसने लेई में हथकंडे अपनाए हे, में दस्सना भुल्ली गेई आं। खैर, जिसलै ईश्वर ने मिगी प्रचार आस्तै बुलाया, ओह् दल उन्हां पैह्लां चों पैह्ला हा जेह्ड़ा मेरे विरुद्ध होआ। तुस ईश्वर गी अपना दोस्त चुनन देओ। कुसै एहो जे कन्नै दोस्ती करन दे बजाए जिसी तुस जरूरी समझदे ओ। एह् मान्य निं, में सच्च आखनी आं, जे अस रोटी खान जाने आं ते गल्लां करदे आं उसदे बारे च जेह्ड़ा उत्थै नेईं हुंदा ऐ, कोई केह् पांदा ऐ, प्रचारक केह् करदा ऐ, प्रचारक केह् नेईं करदा, घर आंदे ऐ, अगले हफ्ते की गिरजे जाना ऐ, ते ओह् सारा किश करदे आं। पखंडी एहो जे हुंदे हन। धार्मिक इंसान एहो जे हुंदे हन जेह्ड़े जानदे हन कि स्हेई केह् ऐ, पर ओह् करदे नेईं। असें गी अपने कोला पुच्छना चाहिदा ऐ, अस केह् करदे पे आं? में तुआकी कुछ दसदी आं, तुं'दे दोस्त नेईं जानदे होने केह् हुंदा पेआ ऐ, पर ईश्वर जानदे हन। बाइबल च लूका 12 च लिखेआ ऐ कि ओह् दिन आंग जिसलै ओह् सब खु'ल्ले च आंग जेह्ड़ा बंद दरवाजेआं दे पिच्छे छिप्पेआ ऐ। डेव ते में इतवारे सवेरे लड़दे ते बेह्स करदे, गिरजे जांदे बेल्लै रस्ते च गुस्से कन्नै बकवास करदे, पर जि'यां ही गिरजे दे द्वारे तक पुजदे, "प्रभु दी स्तुति हो, ईश्वर दी महिमा हो, प्रभु दी महिमा हो।" अग्गे दी पंक्ति च बौंह्दे, कन्नै में मनै च सोचदी, अगर एह् डेव सोचदा कि में घर जाइयै उस लेई रोटी बनांग, ते एह् ओह्दी गलतफैमी है। में एहो जेहा ही करदी आं। हां जी। हां, अस स्तुति करदे हां, अस सारे सौंपने हां, अस सारे सौंपने हां। फिर गड्डी च बौह्ने आं ते घर लौटने बेल्लै झगड़दे रैंह्दे, कन्नै में सारा दिन अपने उप्पर तरस खांदे बतांदी, कि'यां कि डेव फुटबाल मैच दिखदे, तां में निं चांह्दी कि ओह् दिक्खन। अगले हफ्ते फिरी गिरजे जांदे ते दोबारा ओही सब करदे। में सच्च आखनी आं, मसीह होना इत्थै तक सीमत निं ऐ। असें गी असली बनना ऐ, अस करदे केह् पे आं, ओह् नेईं जेह्ड़ा अस दिखाने आं, बल्कि केह् करदे पे आं। में एह् निं समझदी कि ओह् जेह्ड़ा मेरे दिलै च ऐ, ओह् ईश्वर लेई जरूरी ऐ। अस स्क्रीन उप्पर दिक्खी के वचन दोहराई सकदे आं, इक कठपुतली बी एह् करी सकदी ऐ। पर तुं'दे दिल च केह् ऐ? तुं'दे दिल च केह् ऐ? बाइबल च लिखेआ ऐ, "जिसलै तुस वेदी उप्पर कोई उपहार लेआए ते तुसां गी पता होवे कि तुं'दे भ्रा ने तुं'दे खलाफ कोई गुनाह कीता ऐ, तुस अपनी भेंट गी छड्डो ते अपने भ्रा कोल जाई के सुलह करो। फिर वापस जाओ ते उस ईश्वर दी अराधना करी सकदे ओ।" अस ईश्वर गी ठीक तरीके कन्नै अराधना नेईं करी सकदे जे सारा कूड़ा करकट भरेआ रहे। असां दे दिला च किहो जे हालात हन? तुं'दे दिले दे, दिल च जांच करवाने दे बारे च केह् विचार ऐ? में साल च इक बारी जांच करवानी आं। जिसलै में शरीरिक जांच लेई जानी आं, मेरी तकरीबन रोज जांच होंदी ऐ डाक्टर यीशु द्वारा। आमीन। पखंडी। मत्ती 23, आयत 1, तद यीशु ने भीड़ ते अपने चेलेआं गी आखेआ, शास्त्री ते मूसा गी कि अधिकार दी गद्दी उप्पर बैठे, इस करी के तुआकी जो कुछ बी ओह् आखन, ओह् करना ते मन्नना, पर उन्हां कन्नै एह् कम्म निं करना। कि'यां कि ओह् आखदे ते हन, पर करदे निं हन। किन्ने ढोंगियां तो पूरी तरह उकताई गे हन। में एहो जी निं ऐ कि घरै उप्पर कुछ होर करां, कन्नै इत्थै आई के कुछ होर करन दा ढोंग करां, फिरी घरै जाई के। जी नेईं, अस सारे शुरुआत एहो जे हुंदे हन। इस करियै ईश्वर गी असां कन्नै निपटना पौंदा ऐ। फिरी असां गी थोड़ी कामयाबी दिंदे हन ते दिखदे हन कि क्या अस उसी संभाली सकदे हन, ते अस संभाली सकां तां फिरी थोड़ा होर दिंदे हन, उसी संभाली सकां तां फिरी थोड़ा होर दिंदे हन। मेरे ख्याल च एहो जे बड़े लोकी हन जेह्ड़े शायद अपनी नियति गी पूरा करदे हन, जो ईश्वर उन्हां गी देना चांह्दे हन, ते उसदा कारण हुंदा ऐ दिलै दी घटिया हालत। इत्थै तक ठीक ऐ? तुस ठीक ओ? पखंडी होर केह् करदा ऐ? आयत 4, ओह् इक ऐसे भारी बोझ गी, जिन्ना कि चुक्कना मुश्किल ऐ, बन्नी के उन्हां गी मनुक्खां दे मोढेआं उप्पर रखदे हन, पर तुसां उन्हां गी अपनी उंगली कन्नै सरकाना निं चांह्दे। ओह् अपने सारे कम्म लोकां गी दस्सन लेई करदे हन। आयत 4 च लिखेआ ऐ, उन्हां गी चंगी लगदी ऐ जेवनारा च खास-खास जगह ते सभा च खास-खास आसन। आयत सायत दे बजारां च नमस्कार ते मनुक्खां च रब्बी खुआना बी उन्हां गी भांदा ऐ। में जाननी आं, में अपने गी बड़ी मुश्किल च पानी आं, पर कोई गल्ल निं, हुन वैसे बी गल्ल बड़ी बधी चुकी ऐ। में पैह्लें ही बहुतां गी नराज करी छड़ेआ ऐ, खास करी के धार्मिक लोकां गी। सो थोड़ा होर स्हेई। मिगी हैरत हुंदी ऐ जिसलै सारे लोकी मेरी पदवी जानना चाह्न्ने हन। असां गी तुआकी केह् बुलाना चाहिदा ऐ? बिशप? रेवरेंड? एह्दे अलावा होर बी ढेर सारी पदवियां हन, मिगी उन्हां तो कोई याद बी निं औंदी। डाक्टर, हां, हां, मिगी डाक्टर मिली ऐ, पर में अपने गी डाक्टर आखना शुरू निं कीता। तुसी समझदे ओ ना? ओह्दे च कोई बुराई निं ऐ जे कोई चाहे तां, पर में निं चांह्दी। बस इ'यां ही। इस करियै लोक पुछदे हन, "तुं'दी पदवी केह् ऐ?" में आखनी आं, "में खाल्ली जॉयस आं।" खाल्ली जॉयस। होर कोई निं। हुन तुस जानदे ओ, केई बारी खास करियै जिसलै अस पिछड़े देशां च जाने आं, ओह् इसी बड़ा म्हत्तव दिंदे हन। ते तुआकी समझना चाहिदा ऐ कि तुस केह्ड़े समाज च ओ। जिस कन्नै लोकें आराम मसूस करन, मिगी ओह् करन च कोई बी परेशानी निं ऐ। पर में खाल्ली एह् गलाना चाह्न्नी आं कि असांगी ओह् निं करना चाहिदा ऐ गलत वजह कन्नै। ठीक आखेआ? जित्थै तक में जाननी आं, में कदी बी डार्लिंग गी अपने डार्लिंग दे बगैर कुछ गलांदे निं सुनेआ। ओह् हुन इस करियै डाक्टर डार्लिंग निं ऐ। कि'यां कि ओह् दुनिया च मशहूर ऐ, असांगी बुलाना चाहिदा ऐ डाक्टर डार्लिंग। मेरा पुत्तर मिगी फोन करियै चढ़ांदा ऐ, "डाक्टर जॉयस, शुभ प्रभात, रिवर्ड।" में आखनी आं, "शुभ प्रभात, फादर।" अस सारे अपने दफ्तर दे दरवाजे उप्पर अपना नांऽ लग्गेआ दिक्खना चाह्न्ने आं। अस सारे चाह्न्ने आं कम्म शुरू करन तो पैह्लें एह् जानिए कि मेरी पदवी केह्ड़ी ऐ। फिर जि'यां ही उ'नें गी मेज लभदी ऐ, ओह् उस बेल्लै पुछदे न, "तुस मेरा नांऽ बी दरवाजे उप्पर लगाओगे ना?" तुस जानने ओ, एह् सारा असुरक्षित होने दियां नशानियां हन। ते इसदी वजह ऐ, अस चाह्न्ने आं कि कोई असां गी ते दूए लोकां गी दस्से कि अस जरूरी हां। पर जिसलै तुस जानदे ओ कि तुस मसीह च कौन ओ, तुस उ'नें गी सारियें गल्लां दा ख्याल रक्खन दिंदे ओ। तुस उ'नें गी सारे दी चिंता करन दिंदे ओ। बेशक में निं सोचदी आं कुछ सभा च चंगी सीट आने पर कोई भैड़ी गल्ल ऐ। में बी चंगी सीट चाह्न्नी आं। पर में उसदे आस्तै झगड़ा निं करदी। आमीन। पर एह् पाखंडी फरीसी लोकी, उ'नां कोल होंदा ऐ इक बाह्री धार्मिक रवैया। फिर बी ओह् सच्ची-मुच्ची कुछ करने निं पे होंदे लोकां दी मदद लेई। असें गी बड़ी परेशानी होंदी ऐ इ'नां धार्मिक संप्रदावां कोला, अविश्वासियां दे मकाबले। असां दी पिछली सभा दे बेल्ले इक धार्मिक दल आया हा, जेह्ड़ा बाह्र सूचना पट लेइयै खड़ोता हा। जिसलै में उत्थै पुज्जी, "जॉयस मायर लोकां गी नरके भेजी करनी ऐ।" में बड़ी हस्सी। में सोचेआ, "तुस सारे दया दे पात्र ओ।" ओह् लोकां गी रोकी के उं'दे कन्नै गल्ल करन दी कोशश करदे पे हां। अगले दिन मिगी ओह् नेईं लब्भे, पर एह् जेहा कुछ होआ जेह्ड़ा मिगी प्यारा लग्गेआ। मिगी दस्सेआ गेआ कि अगले दिन बाह्र कुछ बच्चे हन जेह्ड़े 8, 10, 12 साल दे हे, इन्हां पट्टियां कन्नै, "जॉयस मायर इक पवित्र औरत ऐ, उन्हां दी हर गल्ल सुनना चाहिदी ऐ।" में दस्सी सकनी आं कि सूचना पट लित्ते लोकी कुसी धार्मिक दल दे हे, जेह्ड़े बिल्कुल सैह्मत निं होंदे हन औरतां दे प्रचार करन लेई जां उन्हां कुछ गल्लां तो जिन्हां उप्पर मिगी भरोसा है। इस करियै उं'दा इक हठी, पखंडी ते अक्खड़ रवैया हा। में तुसें गी कुछ दस्सां, एहो जेहा रवैया ईश्वर गी चंगा निं लगदा। ईश्वर नफरत करदे हन एहो जेहे रवैये तो। में तुआकी कुछ दस्सनी आं, तुं'दे सिद्धांत ओह् इकलौते सिद्धांत निं हन जेह्ड़े स्हेई हन, ते ना ही मेरे। में निं समझनी कि असां च कोई बी 100 फीसदी स्हेई ऐ। अस अपनी काबलियत अनुसार जिन्ना मुमकिन होए शैल-शैल करे करने आं। ते अस जिन्नी शक्ति चाह्न्ने आं, ते असां गी इक दूए कन्नै दोस्ती आंगर रैह्ना सिक्खना पौंग। असां गी इक दूजे कन्नै जुड़े रैह्ना ऐ ते ओह् गल्लां सिक्खनियां हन जिन्हां उप्पर सैह्मत होइए, ना कि असैह्मत। दिक्खो, जे तुस सोचने ओ कि अज्ज में बड़ी सख्त बनदी पेई आं, ते तुसां गी मत्ती 23 च होना चाहिदा हा, जिसलै यीशु फरीसियां कन्नै असैह्मत होए करदे हन। तुसां च किन्ने त्यार हन? मत्ती 23:23, तुसां पर हाय। में निं जानदी ओह् केह् ऐ, पर में बिल्कुल निं चांह्दी। हे कपटी शास्त्रियो ते फरीसियो, तुसां पर हाय, तुस पुदीने ते सौंफ ते जीरे दा दसवां हिस्सा दिन्ने ओ, पर तुसां ने व्यवस्था दी गंभीर गल्लां गी, यानी इंसाफ ते दया ते विश्वासे गी छड़ी दित्ता ऐ। ओह् केह् गलांदे पे हन? तुस अपने जन्मदिनें दे पैसेआं दा दसवां हिस्सा दिंदे ओ, कि'यां के एह् करना धार्मिक कम्म ऐ। पर तुस कुसै गी मदद निं करदे। तुस अग्गें निं औंदे कुसै गरीब दी मदद करन लेई। तुस अपना खाना निं बंडदे कुसै विधवा जां अनाथ कन्नै। उन्हां ने आखेआ, "तुस धार्मिक ओ। अस गिरजे जाई सकने आं, सेवा करी सकने आं, उपाधि पाई सकने आं, अभिवादन करी सकने आं, अस पूजा दे दले च गाई सकने आं, असां गी मिलने आह्ले पैसें दा दसवां हिस्सा देई सकने आं। एह् सब चंगा ऐ, पर फिर बी ईश्वर गी इसदा नफरत होंग जे स्हेई तरीके नेईं कीता गेआ।" जे तुस कदी बी अपने दिलै गी जांचना ते जानना चाहो ते तुस असली च किहो जे ओ, ते में दस्सनी आं, तुस असली च दिलै दी जांच किस तरह कराई सकदे ओ। अपने कोला पुच्छा, "में कुसै होर दी मदद लेई केह् करना पेआ ऐ? कुसै होर दा जीवन बेहतर बनाने लेई केह् करना पेआ ऐ? क्या में अज्ज कुसै होर दे चेह्रे उप्पर मुस्कान आंदी ऐ? कुसै कल्ले बंदे गी मदद कीती ऐ? कुसै दी जिंदगी गी बेहतर बनाया ऐ?" तुस मेरे कन्नै सैह्मत ओ ना? दिक्खो, डरो ना, तुस राती गी फिरी आई सकने ओ। में मन्ननी आं कि असां गी कदें-कदें एहो जिहियां गल्लां सुननियां चाहिदियां, जे नेईं सुनंग ते एहो जेह् रवैये बनी जांग जेह्ड़े बदतर होंग, कि'यां कि साकी कोई दसदा निं होंग। ईश्वर तुसां कन्नै बड़ा प्रेम करदे हन। उन्हां कोल अनुग्रह, दया ते मतियां शानदार गल्लां हन। उन्हां कोल तुं'दे जीवन लेई इक चंगी योजना ऐ ते ओह् चाह्न्ने हन कि तुं'दा इक सुपना, इक भविष्य हो। कन्नै तुस भैड़े रवैये गी छड़ी देओ। आयत 24, "हे अन्ने अगुवो, तुस मच्छर गी ते धान पान्ने ओ, पर ऊंटे गी निगली जान्ने ओ।" किन्ना इसदा मतलब समझदे हन? इ'यां ऐ जि'यां कोई मेरे कन्नै दी बालियां दे बारे च लिखगा, "मेरे ख्याल च तुं'दी बालियां बड़ियां लम्मियां हन।" पता ऐ, तुं'दा रवैया मेरी बालियां तो ज्यादा बदतर ऐ। आमीन। जे तुसें गी कुछ नकली हीरेआं तो परेशानी होंदी ऐ, तां तुसें गी सच्ची-मुच्ची स्वर्गे च बेचैनी होंग। कि'यां कि उत्थे दियां सड़कां सोने दियां हन ते फाटक इक मोती कन्नै बनेआ ऐ ते हर चीज उप्पर हीरे, माणिक ते रत्न जड़े हन। अस अक्सर जगमगाट ते चकाचौंध दी गल्लां करदे रैंह्दे हन। ओह् सब स्वर्गे च हुंदा ऐ। तुसां उप्पर हाय, आयत 25, "ए कपटी शास्त्रियो ते फरीसियो, तुस कटोरे ते थाली दे उप्पर उप्परों ते मांजदे ओ, पर अंदर न्हेरे, लूट खसूट, गुस्से, असंयम कन्नै भरे होए हन। हे अन्ने फरीसी, पैह्ले कटोरे ते थाली गी अंदरा तो मांजी लेओ, ते बाह्रों बी साफ होए। हे कपटी शास्त्रियो ते फरीसियो, तुसां उप्पर हाय! तुस चूना फेरी होई कब्रां दे समान हो, जेह्ड़ियां उप्परा ते सोह्नियां दिसदियां हन, पर अंदरा मुर्देआं दियां हड्डियां ते सारे प्रकार दियां मलीनता कन्नै भरे हन।" में इन्नी सख्त नेईं आं। में केहा ना? आखरी आयत, "इस्सै रीति कन्नै तुस बी उप्परा मनुक्खां गी धर्मी दिस्सने ओ, पर अंदरा कपट ते अधर्मी कन्नै भरे होए ओ।" अंदर तक। यूहन्ना 4 दे अनुसार, ईश्वर इक आत्मा ऐ ते उं'दी अराधना करने आह्ले गी ओह् करनी चाहिदी ऐ आत्मा च, सच्चाई कन्नै ते वास्तविकता कन्नै। उन्हां ने एह् निं आखेआ ऐ कि ओह् कुसै गी लोड़दे पे हन जेह्ड़े अराधना करगे। इक अराधना करने वाला एहो जेहा जीवन शैली जींदा ऐ जिस च ईश्वर दी अराधना हुंदी ऐ। क्या तुस सैह्मत ओ? मिगी खुशी ऐ कि 12 लोकी सैह्मत हन, कि'यां कि ओह् अंजीर दा बूह्टा याद ऐ ने जिसी यीशु ने श्राप दित्ता हा? अस हुन उत्थै निं मुड़गे। एह् क्हानी मिगी बहुत हैरान करदी ऐ। ते उस अंजीर दे बूह्टे कन्नै मेरा मता, मता फायदा होआ ऐ ते मिगी खुशी ऐ कि में आखिरकार समझी गेई आं, कि'यां कि यीशु चली के जांदे पे ते बाइबल च लिखेआ ऐ कि ओह् भुक्खे हन। ओह् सारे लोकी आखो, "यीशु भुक्खे हन।" किन्ने जानदे हन कि तुस इक भुक्खे संसार च रौह्ने ओ जित्थै मते लोकी भुक्खे हन? में पेट दी भुक्ख दी गल्ल निं करदी पेई आं, में गल्ल करदी पेई आं उन्हां दी जिन्हां गी ईश्वर दे रोशनी दी लोड़ ऐ, उन्हां गी सच्च दी लोड़ ऐ, आशा कन्नै खालस दी लोड़ ऐ, जिसदा ओह् अपने लेई स्हारा लेई सकन। हर बारी तुस दफ्तर जांदे ओ, उत्थै कुछ लोकी हुंदे हन जेह्ड़े बड़े भुक्खे हुंदे हन। हर बारी तुस स्कूल जांदे ओ, ते यीशु उत्थों लंघदे पे हे, लिखेआ है, ओह् भुक्खे हन, ते उन्हां दूर तक अंजीर दा इक बूह्टा दिक्खेआ। ओह् उस कोल कुछ खान लेई गे, पर उत्थै फल निं हे, ते उन्हां उसी श्राप दित्ता ते आखेआ, "हुन तेरे उप्पर कदी बी फल निं आंग।" में इसी सचमुच निं समझी ही, बल्कि मिगी उस बूह्टे उप्पर तरस आंदा हा। में सोचदी ही, "केह् अजेहा इंसाफ ऐ? खाल्ली इस करी के उस कोल ओह् नेईं जेह्ड़ा तुआकी चाहिदा हा।" पर फिर में विस्तृत बाइबल च टिप्पणियां पढ़ी कि जिसलै अंजीर दे बूह्टे उप्पर पत्तियां आंदियां हन ते उस उप्पर फल आने दी बड़ी उम्मीद हुंदी ऐ, कि'यां के पत्तियां दे थल्ले फल होंदे हन। यीशु ने पत्तियां दिक्खियां, बम्पर स्टिकर, यीशु पिन, गिरजे च हाजरी, टेप रिकार्डर। एह् सच्च ऐ। यीशु ने पत्तियां दिक्खियां, ओह् भुक्खे हे, ओह् कुछ फल लैन गे ते दिक्खेआ कि ओह् असली नेईं हन। ओह् अंजीर दा बूह्टा इक धोखा हा। उसने उस चीज दे होन दा ढोंग कीता जेह्ड़ी उस कोल नेईं है। में बी उन्हां मसीहां कोलों तंग आई गेई आं जिन्हां कोल पत्ते तां हन पर फल नेईं। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्हां करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।